निमन होरमारिन जोहार, जय संविधान, जय भारत। एकासे का नीम एरा लगदर इसन इदा ख़द्दर 26 जनवरी गणतंत्रता दिवस गही तैयारी नू इसन ईर परेड अभ्यास नना लगनर। तो 26 जनवरी हर साल एन्देरगे मन्नर अदिन नीम होरमारिम अख़दर कि 26 जनवरी 1950 ईस्वी नू भारत गही संविधान लागू मंजकी रहचकी चा। और संविधान नन कमआ गे एन्दा साल लग्गी रहचकी चा, लगभग 3 साल, मतलब कि 2 साल 18 महीना लग्गी चा। और असन कटी बड़ा बछरी काली बा, तो 3 साल दिकिम बा। तो ई लेखा भारत ही संविधान बंचकी रहचकी चा। और भारत ही संविधान नन कमआ गे हुरमी ती कोहाँ नामे बरई डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर्स गही। और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर्स दिकिम आस लिखचस भारत ही संविधान नन। आस पढ़ा लिखा, डिड़गर, बुद्धिमान और आस मानवतावादी आलस रहचस। और आसी सोच विचार समानता, मतलब कि बराबरी ही अधिकार नू आसी रहचकी चा। औंगे आस संविधान लिखचस दरा नमन होरमा आलारिन किम आजादी ही आस भागीदार कमचस आस। तो संविधान दिकिम भारत ही ओन्टे कोहाँ जिया हिके, एकदा कि गोट्टा भारत ता आलारिन ओन गोठ कमई, ओन अड्डा ओन्द्रई। औंगे तुरुम ई लेखाम हर साल इसन परेड नन्तारई काली। और नीम एरा लगदर कि एकासे ख़द्दर अत्तियर पुन्दुरर दरा बरचर। तो नीम संविधान नमा गे जे भी अधिकार चिच्चकी रई मला, नम्है जिंदगी बदलरआ गे, नम्है जिंदगी दव उज्जा गे, हुरमी हुरमी गे। तो अदिन याद नन्ना रई नमा गे कि संविधान एकासे भारत ही आजादीन हुरमी उल्ला गे उइया गे नमा गे आद कमचर का अदिन चिच्चकर रअनर। तो नम्है पुरखर जे भी संविधान नू जे कमचर अधिकार और कर्तव्य चिच्चकर रअनर, अदिन किम नमा गे पालन नन्ना रई और अदी लेखाम नमा गे उज्जना रई और आचरण नू नमा गे संविधान का समानतान अदिन नमा गे ओन्दरना मनी। तो इदी ही यादगारी गेम नमन इसन अक्कुन याद नन्ना रई और अक्कुन ता नू, अक्कुन ता जे जिंदगी एकासे चलरआ ली, नम्है देश एकासे चलरआ ली, अबड़ा गुट्ठिन हुरमी हुरमिन किम याद नन्ना रई और इतिहास नन हमेशा याद नन्ना रई। एन्देरगे कि इतिहास नन अगर नाम भुलरओत कालोत, होले इतिहास नू भविष्य नू दुबारा नम्है मइय्याँ गुलामी बरआ ओंगी। और अक्कुन लक्षण अन्नेम अन्नेम बेसे एथरआ लगी गुलामी बरना बेसे। एन्देरगे कि लक्षण एन्ने एथरआ लगी कि गुलामी नम्है मइय्याँ दुबारा ती बरआ लगी। एन्देरगे कि देश नू नम्है गुसन एरा दत का धरम ही नामे ती झगड़ा झट्टी, क्षेत्र भाषा ही नामे ती झगड़ा झट्टी बढ़रआ लगी। एरा दत की मदिन एकसन कि दंगा फसाद मना लगी। अक्कुन नामी मीर कात कि हसदा जंगल गुट्ठी खंडरआ लगी। कइसन आदिवासीर गने मारपीट मना लगी। कइसन मने रकम ही जे विभाजन नन्ना ही का जुदा जुदा खट्टना, खंडना, छिंडना ही मने रकम ही हर तरह ही अलग अलग आंदोलन चलरआ लगी। एसन एन्दरा मना लगी, एसन संविधान ही विरोध नू आंदोलन मना लगी। तो इबड़ा इबड़ा दिकिम नमा गे अख़ना के चाड़ हिके, अदी गे संविधान का इतिहास नन नमा गे अख़ना हिके कि इतिहास नू दुबारा एन्ने मा मना नेका। संविधान नमन एन्दरा सिखाबी, तो संविधान उर्मी ती मुन्द चीज सिखाबी, आद हिके समानता। समानता मतलब मनी नाम आलत, जे भी आल जैतात रअदत, आर समान रअनर, बराबर रअनर। अदी गे नमा गे बराबर मान सम्मान और बराबर अवसर संविधान चिई। अदी ख़ोख़ा नू संविधान और एन्दरा सिखाबी, संविधान नमन सिखाबी स्वतंत्रता। तो संविधान ही अनुसार नू नाम होरमा आलत स्वतंत्र रअदत और स्वतंत्रता एन्दरा एन्दरा नू, नम्है विचार अभिव्यक्ति नू, नम्है सोच नू, नम्है धर्म गे, नम्है उपासना गे, नम्है अपना आस्था उइया गे, तो इबड़ा गे स्वतंत्रता चिई और इदिम हिके संविधान यन्नी। और अगला एन्दरा सिखाबी संविधान? न्याय। तो संविधान न्याय सिखाबी कि नाम होरमा आलत बराबर रअदत, अदी गे इसन होरमा आलर गे न्याय ख़क्खरओ, होरमा आलर गे अन्याय ती लड़आ ओंगनर आर। तो ईद सिखाबी, अदी ख़ोख़ा नू और एन्दरा सिखाबी संविधान? भाईचारा। तो भाईचारा सिखाबी, एन्देरगे कि नाम ओन्टा देश नू रआ वाला हिकदत, औंगे नाम एक दूसरार गने भाई भाई मनदत, और अदी गे नमा गे एक दूसरारिन अन्याय मा नन्ना रई, एक दूसरार मइय्याँ अत्याचार मा नन्ना रई। तो इबड़ा कत्था दिकिम संविधान ही ओन्टे बेसिक ओन्टे कोहाँ कत्था हिके। और अदी ख़ोख़ा नू संविधान नमा गे कर्तव्य चिई, एका एकदन कि नमा गे नलख नन्ना दिकिम हिके। तो अबड़ा कत्था हूँ रई इसन। संवैधानिक कर्तव्य एन्दरा एन्दरा मनी, संविधान ही कर्तव्य हिके कि नीन अपन देश गे, अपन देश ता डंडी, अपन देश ता झंडी, अपन देश ता संविधान, इदी ही नीन आदर और सम्मान नना। अपन देश ता आलर ही आदर अरा सम्मान नना। अपन देश ता जे भी खनिज संपदा रई, अदी सदुपयोग नना। पर्यावरण रई, अदिन नीन बछाबआ। इस्ता जे आलर रअनर आर ही मान सम्मान ही विरोध नू नलख अमा नना। इस्ता आलर गही सोच विचार नन वैज्ञानिक कमआ और वैज्ञानिक सोच विचार नन अदिन नीन कुन्दआ अरा अदिन परदआ अरा बीड़आ। और इस्ता आलर जे भी रअनर आर ही मझी नू वैज्ञानिक सोच नन दिकिम प्रचार नना। इसन अंधविश्वास गही प्रचार बिल्कुल मल नन्ना रई, पाखंड ही प्रचार बिल्कुल मल नन्ना रई। तो इसन हुरमी दव मना गे आल जे मानववाद अदिन किम बीड़ना रई कि नाम होरमा तिम आलत हिकदत और आलर लेखा नमा गे उज्जना ओक्कना और आलर लेखा नमा गे नलख नन्ना रई और आचरण हूँ नन्ना रई और नम्है प्रकृति ती प्रेम नन्ना रई। और जे भी आलर रअनर आर गे होरमार गे पढ़ाई लिखाई नन्ना रई और जे ख़द्दस एकअम अयंग बंगर गुसन रअदस चाहे तो अपन गार्जियन आलर गुसन रअदस, आर ही जिम्मेदारी हिके कि आर आ ख़द्दस गे 0 ती 14 साल गुट्ठी नू आस गे शिक्षा, मतलब कि पढ़ाई लिखाई ही व्यवस्था ननोर। तो इबड़ा ओन्टे कर्तव्य हिके इदी लेखम और हूँ कटिक कर्तव्य रई। तो इबड़ा नमन संविधान दिकिम सिखाबई। अदी ही अलावा नमा गे संविधान और हूँ चीज नमन तिंगी। तो अदिन हूँ नमा गे अख़ना अके चाड़ हिके। भारत ही संविधान नू मूल अधिकार चितार किरी अन्नु हुरमिन ती मुन्ध नू बरई समानता का अधिकार। हाँ, होरमा आलर बराबर रअना, तो बराबरी रअना ही अधिकार हिके, स्वतंत्रता ही अधिकार रई। इसके बाद नू रई शिक्षा, संस्कृति और धर्म ही अधिकार रई, शोषण ही विरोध नू अधिकार रई, इबड़ा मूल अधिकार हिके, संपत्ति ही अधिकार रई, ईद हूँ मूल अधिकार हिके। तो इबड़ा जे अधिकार रई, इबड़न हुरमिन जे मौलिक अधिकार बअनर, इदिन डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर चिच्चस चिच्चस। और अक्कुन नमा गे संविधान ही रहते हुए अगर नीन आल जिंदगी लेखा उज्जा बेद्दय, होले हुरमिन ती दव अगर एन का विचार नू बओन, होले धार्मिक जिंदगी ती दव उज्जना हिके, संवैधानिक जिंदगी उज्जना, अगर कि संविधान दिकिम नमन आल उज्जना लेखे नमन कमई, औंगे नमा गे संविधान ही लेखे आचरण नन्ना, इदिम आल उज्जना ही असली मायने हिके। और हुरमी धर्म ता, धर्म नू जे भी अच्छा कत्था नाम बअदत का रीति रिवाज नू अच्छा कत्था बअदत, तो धर्म ता हुरमी दव कत्था आद अक्कुन संविधान नू असन जोड़रा केरा। औंगे नमा गे अक्कुन धर्म नू दव कत्था बेद्दना ही चाड़ मल्ला, हुरमी दव कत्था संविधान नू चला बरचकी रई। औंगे नमा गे संविधान लेखे नमा गे आचरण नन्ना का उज्जना ओक्कना चाड़ रई। और अक्कुन ता समय नू नमा गे संविधान ही मायने महत्व अदी ही आचरण नमा गे दव लेखा उज्जना इदिम हुरमी ती कोहाँ अक्कुन जिंदगी नम्है मनी काली। औंगे तुरु नमा गे ई कत्थन बुझुरना का अख़ना अकय चाड़ हिके। औंगेम नमा गे मूल अधिकार अरा कर्तव्य संविधान नू चीतर की केरकी रई। इदी संगे संगे नमा गे ई कत्थन अख़ना रई कि संविधान दिकिम नमा गे ओन्टे गोट्टा एन्ने कोहाँ भारत राजी नू, भारत राजी नन दव उइया गे, इदिन ओन्टे सिस्टम नू उइया गे, इदिन दव लेखे सरिया गे, का दव लेखे शासन गे, न्याय गे, ओन्टे सिस्टम चिई, आद हिके संविधानिक सिस्टम। इदिम हिके नम्है गोट्टा भारत ता आलर ही भलाई ही कत्था संविधान नू रई। लेकिन डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर एका बारी की आस संविधान सभा नू आखिरी नू भाषण नना गे का आखिरी नू तंग्है कत्थन तेंगा गे अदिन आस गे जब मौका चिच्चर ने आस तंग्है कत्थन असन आस इयास और असन आस एन्देर बाचस, संविधान एन्दअम हूँ दव रओ। अगर ई संविधान नन लागू ननू आलर मलदव रअनर, होले संविधान दिम एकदम मलदव मनो कालो। एन्ने बाचस। और होन मेना डॉक्टर बाबा साहब अम्बेडकरस एन्दरा बाचका रहचस कि संविधान एन्दाम हूँ दव रओ, पहें इदिन जे लागू ननू आलर मलदव आलर रओर, होले संविधान एकदम मलदव मनो कालो। और आ बीरी ई संविधान नन नीम हुरमिन ती मुन्ध नू एन इदिन चिच्ची दगोन चिओन, एन्ने बाचका रहचस। औंगे ई संविधान दव ख़ेक्खा नू केरा होले मुरुख दव नलख मनो और अजम दव नलख मनो और गोट्टा भारत राजी नू ई संविधान तुरु दव नलख मनो। पहें अगर मलदव ख़ेक्खा नू केरा, मलदव आलर संविधान नन लागू ननर, होले आर ई संविधान नन लेकिन एकदम मलदव कमओर चिओर। और आर संविधान नू तोड़ फोड़ खोड़ ननोर की अदिन मलदव कमओर चिओर। और गोट्टा भारत ई संविधान ही चलते मलदव मनो कालो। औंगे नमा गे बुझुरना रई कि संविधान नेखा ख़ेक्खा नू रई, ने तहें संविधान लागू नना लगनर। ई कत्थन नमा गे अख़ना रई। अगर आजाद मंजका ख़ोख़ा संविधान अगर लागू मंजकी बित्ती रई, संविधान लागू मंजका ख़ोख़ा हूँ अगर नम्है राजी नू आलर गरीबी ती उरखा पोल्ला लगनर, पाखंड, अंधविश्वास, भेदभाव ती अगर उरखा पोल्ला लगनर, होले अख़आ कला कि भारत नू संविधान जे लागू ननू आलर रअनर आर मलदव आलर। एन्देरगे आर दव ती संविधान नन कभी लागू नना पोल्ला लगनर। और आर ही उद्देश्य हूँ मल्ला संविधान नन लागू नन्ना रई का मा नन्ना रई। ई कत्थन हूँ आर तेंगा पोल्ला लगनर। औंगे नमा गे ई कत्थन अख़ना अकय चाड़ हिके और डॉक्टर अम्बेडकरस ई देश ही भलाई गे, इस्ता रऊ आलर गही, इस्ता समाज गही भलाई गे आस संविधान नन कमचस। और संविधान ओन्टे औजार हूँ हिके, हथियार हूँ हिके, नम्है जिन्दगिन दव कमआ गे, लेकिन जे लागू ननू आलर दव रओर होले दव नलख मनो, मलदव रओर होले मलदव नलख मनो। अक्कुन देश नू नाम एरदत कि संविधान रहते हुए नम्है देश नू मने रकम ही दंगा फसाद मना लगी। इसन आलारिन लवआनर पसआनर, इसन कोठाम कुद्दआ लगनर, इसन आलर मइय्याँ उबदआ लगनर, नाम एरा लगदत। ई मतलब मंजा रिश्वतखोरी, घूसखोरी, हुरमी रकम रकम ही मलदव नलख मना लगी। तो अख़आ कला कि संविधान नन आ लागू ननू आलर एकासे लागू नना लगनर। तो इदी मइय्याँ ओन्टे नम्है सवाल चुई कली। अदिगे नमा गे येर नन्ना अकय चाड़ हिके। इवरा इतना मला संविधान ही जब गलत ख़ेक्खा नू काली, मलदव ख़ेक्खा नू काली, ख़ने पूरा देश नू दंगा फसाद, विस्थापन, का धर्म ही नामे ती, जाति ही नामे ती, भाषा ही नामे ती, झगड़ा झगड़ी, लड़ाई झगड़ा, मारपीट, हुरमी रकम रकम ही मलदव नलख मनी। अदिन अगर मलदव ख़ेक्खा नू अगर संविधान ही होले मलदव नलख ननू आलर कभी भी इबड़ा अपराध नन मा दबाबओर और नेखय गने अत्याचार मंजकी, शोषण मंजकी, आर ही कभी भी आर न्याय चिअना ही कोई फिकिर मा ननोर। औंगे तुरु नीम भाई बहिन बगरो, होरमर गे नीम जागरूक मना, अरा संविधानिक आचरण नन ध्यान चिआ, अरा जब नीम संसद ही विधायक कमदर होले दव आलरिन तइया, आर दव लेखे संविधान नन लागू ननोर, और आर मलदव आलर हिकनर होले आर कभी भी संविधान नन लागू मा ननोर। तो नीम वीडियो ने एरा और मुन्धारे हूँ इदा परेड नन्ना ही वीडियो ने, लेकिन नीम एरते आनंद होआ और निमन वीडियो ने एरा और एंगन मेना गे निमन होरमारिन और जोहार, जय संविधान।